ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरुरेव परम ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अखंडमंडलाकारं व्याप्तयेनं चराचरं तत्पदं दर्शितं येनं तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। अखंडमंडलाकारं व्याप्तयेनं चराचरं तत्पदं दर्शितं येनं तस्मै श्री गुरुवे नमः। ओम श्रीमद्भाग ओम श्री भगवते नमः। ओम भगवते वासुदेवाय नमः। ओम श्री गणेशाय नमः। ओम श्रीमद्भागवत महापुराण चतुर्थ स्कंद तृतीय चतुर्थ स्कंद 29 अध्याय तृतीय भाग। ए देहे स्नेह परिहरी ए मनोलिंग देह धरिए अन्यभूत कर्म व्यापार ए मन करे अंगीकार ए मंत जानी दृष्टान्त रे ए सन अन्यत्र शरीरे धरिण मूल देह मन मुकुल श्रेष्ठ विद्वजन ए पुत्र दारादि मोहर बलिन करे अहंकार ए अभिमान कर्म करे स्वकर्म बेसद देह धरे कर्म नथिले जन्म काहि ता पूर्व कर्म भोग काहि ए मन लिंग देह बेनी भोगार्थे स्थूल देह गेनी जहा तू पुछि लुनुपति बनि विनष्ट कर्म उत्पत्ति ता फेरी कहिबा कतोते संशय फिटिब जे मन्ते ए ज्ञान कर्म भेद दुई इंद्रिय कर्मादि करये ए पुण्य पापादि विषय करन्ति ए मन इंद्रिय करन्ति ए मन इंद्रिय चित्त विषय कर्म जानी नहिले के बा परिमाणिए ए रूपे जानो चित्त वृत्ति देखाए शुद्ध कर्म सिद्धि ए कर्म नथिले भोग काहि विवेकी बुझ नर साई विवेकी बुझ नर साई ए प्रतिलक्षे दृष्टान्तर तोते कहिबा नृपवर तोते कहिबा नृपवर ए प्रतिलक्षे दृष्टान्तर तो अन्य देह थाउ एबे ए देह बुझ अनुभवे जाग्रते जेते रूप मानो ए देहे भावी थाई मन दुष्ट श्रवणे जे विषय स्वपन गते से उदय ए लिंग देह धरी मन विषय कर्म करे ध्यान जे कथा अनुभवी नाही स्वपने देखिब ता काहे एहार पूर्व कर्म दोष जाबत नहिछि विनाश जाबत नहिछि विनाश एहार पूर्व कर्म दोष एहार पूर्व कर्म दोष जाबत नहिछि विनाश जाबत नहिछि विनाश ता अन्य देहे भोग करे से शुभ्रा शुभ ताबे भारे पूर्व अकर्म दोषे जात जीव पूर्व अकर्म दोषे जीव जन्मी लोभ ई मूढ़ भाव फलानुसारे देह पाई पुण्य जे कर्मे प्रवेश ये जहाए अनुभवी नहीं ए मन छोईब ता काहे सुन राजन सावधान सकल कर्मे साक्षी मन मनटी सबु दुखदाता ए पाप पुण्यर करता मन हो कर्ता पर नाही इंद्रिय गुण अर्थ बहे ता पूर्व शुभा शुभ कर्म से अनुसारे लोभे जन्म के दाता कृपण ईश्वर
সাধু দুর্জন কেবা চোর এ মন কর্মর আয়তে ভ্রম এ দুঃখ সুখে নিতে এ বর্তমান দেহে যাহা সে রূপে দেখি করে স্নেহা যে রূপে দেখি করে স্নেহা তাও না গত দেহে দেখো তাও না গত দেহে দেখে এ বর্তমান দেহি পক্ষে যে কথা অনুভবী নাহি স্বপ্নরে কেবে বাদি সই স্বপ্নরে কেবে বাদি সয়ে সমুদ্র গিরি শিখে জেনে প্রতীত কর ইজে মনে নক্ষত্র আদি গ্রহ মান দিবসে দৃশ্য দুর্ঘটনা আপনা শির ছেদ হই এ বিপরীত সে দেখো এ মিথ্যা বিলাসে এবু ভ্রম প্রতীক্ষ করে তাহা মন প্রতীক্ষ করে তাহা মন এ সর্বনিদ্রা তো সকাল জানে দেশ কাল ক্রিয়া প্রমাণে ইন্দ্রিয় বিষয় সকল মনরে হন্তি সবু ঠুল মনরে হন্তি সবু ঠুল সে সর্বে হন্তি জানতি নিত্যে এণু এ মন বিপরীতে এণু এ মন বিপরীতে সে সর্বে হন্তি জানতি নিত্যে যে মন কৃষ্ণ পাদ মূলে সৎপনিষ্ঠারে থাই ভোলে এ বিশ্ব প্রকাশনু হই সংযোগে পরি প্রকাশ হয়ে সংযোগে পরি প্রকাশ হয়ে তথাপি বিষয় প্রবল মনকু কর ই চঞ্চল যেহু যেনে চন্দ্রকু রাহু গ্রাসে তে সোনে গুণে মন মিশে তে সোনে গুণ গুণ তে সোনে গুণে মন মিশে এ গুণ সমুদ্র নদী যাবত ଅଛି মন বুদ্ধি যাবত ଅଛି মন বুদ্ধি এ গুণ সমুদ্র নদী তাবত অহংকার বহে যেণু ত্রিগুণ ଅଛି দেহে যেণু ত্রিগুণ ଅଛି দেহে এ প্রাণী মার্গর সন্তাপে স্বপনে মূর্তা উপতাপে এ গুণ জ্ঞান ন ছাড়ই এ মৃত্যু প্রজ্বর কালে সহিয়ে এ গুণ জ্ঞান ন ছাড়ই মৃত্যু প্রজ্বর কালে সেই সহিয়ে এ গর্ভবাসে থিলা যেবে বাল্য অবস্থা অবা যেবে এ লিঙ্গ সূক্ষ্ম রূপ রহে কেবল প্রকাশিত নহে কেবল প্রকাশিত নুহে এ যে সনে কুহু তিথি যাই এ চন্দ্র কিরণ নদী সই যে সনে কুহু তিথি পাই চন্দ্র কিরণ নদী সয়ে গোবিন্দ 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 পদু গড়ুছি মকরন্দ সে মকরন্দ পান করি হেড়ে তরিলে ব্রজ নারী হেড়ে তরিলে ব্রজ নারী সে ব্রজ নারীଙ୍କ পୟରେ মন মথাউ নিরন্তরে মন মথাউ নিরন্তরে মন নিরন্তরে তাউ আকৃষ্ণ বলি জীব যাও আকৃষ্ণ বলি যাও জীব মতে উদ্ধার রাধা দেব। হে নারায়ণ প্রভু গোবিন্দ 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 পদু গড়ুছি মকরন্দ সে মকরন্দ পান করি এଳେ তরিলে ব্রজ নারী সে ব্রজ নারীଙ୍କ পୟରେ মন মথাউ নিরন্তরে ମୋ ମନ নিরন্তরে থাউ আকৃষ্ণ বলি জীব যাও আকৃষ্ণ বলি যাও জীব মতে উদ্ধার রাধা দেব। সে রূপে বাল্যাদি কাଳରେ
ए गुण प्रकाश न करे गुणे बंधन लिंग दे कर्मरे करुथाई स्नेह ए देह जे काले न थाए तेबे तो जन्म अबा काहे विषय ध्यान जेणु अछि तेणु ए शरीर धरिछि स्वप्न दृष्टान्त करीण भोगादि बुझ नोपराण नारद बच न शुणीण कह ए प्राची नोपराण राजा उवाच भो मुनिवर तुम्भे शुण जीवर कि कह गुण जाहाकू जीव बोली कह तांकर किबा बन देह मुनि बोलती नृपवर स्वरूप कहिबा काबर स्वरूप कहिबा जीवर शबद आदि मात्रा पंच अपरे त्रिगुण प्रपंच दश इंद्रिय पंच प्राण जे मन बुद्धि संगतेण याकू लिंग देह कही जावत चेतना बही तावत जीव बोली जान जेणु ए घेने देह गुण देहादि छाड़े घेने एही शोक रस बेनी बही जेने कौलिका द्रुणे तृणे थांती एक धरियारे छाड़ती से रूपे ए लिंग शरीर देह संभवे बुझबार वीर जावत अन्य देह नोहे तावत अछि पूर्व देहे ए पूर्व कर्म न छाड़ई संगते घेनी त भुंजई जावत अछि माया द्वंद्व तावत ए कर्मे से बंध ए जीव पड़ी माया बोले कर्म करई मोहद ए जीव पड़ी माया बंधे कर्म करई मोह द्वंदे ए माया बंध छाड़े जेबे कृष्ण चरणे भजे तेबे सकल गोटे आत्मा रूपे जे हरि छंती देह रूपे सृष्टि पालन संहारणे संहारणे जार तहु ए भियाण सृष्टि पालन संहारण संहारण जार तहु ए भियाण तापाद भजिले मुकती ता बिनु नाही अन्य गति मैत्रेय वाच कहे मैत्रेय मुनिवर सुमने सुन हे विदुर जीव आत्मार गतिमान नारद मुनि प्रभेदेण राजा को कहिले बुझाए ए लिंग शरीर भेदाए शुणी सानंदन पवर उठी जोड़िला बेनिकर साष्टांगे करी दंडवत बोले आनंदे हरसीत वो मुनिवर जोगेश्वर ममह बंध कर दूर एवे निष्काम भाव मुहि कि रूपे कही पी गोसाई तो संग छाड़ी ले गोसाई ओ मन नर हिब काई एथुकु कहिबा कारण तुम्भे सर्वज्ञ सर्वजान ए मन्त तार वाक्य तोषी
কহে নারদ মহারো সে নিরতে সাধু সঙ্গ যেতে মন নিশ্চলে রহেতে নিরতে সাধু সঙ্গ যেবে মন নিশ্চল রহেতেবে এবিনে অন্যত্র রাজন ন দেখি মন সমাধান সে সাধু সঙ্গ সেবা ফলে তো মন রহিব নিশ্চলে অপরে নাহি মুখ্যবার ন দেখি শুণ নୃপବର ତା ଶୁଣି ପଚାରେ ନୃପତି କି ରୂପେ ସାଧୁଙ୍କୁ ସେବନ୍ତେ କହ ବିଧାତା ମୁନିବର ଅଳପେ ସାଧୁ ମୁଖ୍ୟ ଦ୍ୱାର ହସି ନାରଦ ମହାଋଷି ତା ବାକ୍যେ କହନ୍ତି ପ୍ରତୋଷେ ଏକାଗ୍ର ଚିତ୍ତେ ତୁ ନିଶ୍ଚଳେ ବସତୁ ହୃଦୟ ନିର୍ମଳେ যে ধর্মাচার সাধুজন সে ধর্ম কর তু রাজন সাধুঙ্ক মুখু হরি রস শ্রবণ ফুটে করো গ্রাস সে নামামৃত পানে মত তাঙ্কু প্রতীক্ষে সে প্রাণী যে নামামৃতে পানে মত সে প্রাণী ভজে অবিরত তাঙ্কু প্রত্যক্ষ প্রত্যক্ষ সাধুজনে যেণু দয়ালু নিষ্কিঞ্চনে সাধুঙ্ক সেবা কর্ম এহি যে কৃষ্ণ রস আস্বাদ এবে তু শুণ মহিপাল কপিলাশ্রমে বেগে চল সে মুনিবর আশ্রে তোর খণ্ডিব জন্ম বন্ধ ঘোর তা শুনি সৎপরে রাজন পুত্র কুড়কাইদ বহন রাজ্য পালনে আজ্ঞা দেলা দণ্ড তস্ত্রাদি সমর্পিলা সে সর্বতেজি নৃপবর মুনি কি কহে যোড়ি কর বো মুনি যেবে আজ্ঞা হই মো পত্নী প্রব